जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। संसद के संयुक्त सत्र म बोलिन राष्ट्रपति कोविंद, देश के कृषि निर्यात म हुईस रिकॉर्ड बढ़ोतरी। आज विश्वासघात दिवस मनाही किसान संयुक्त मोर्चा ह राष्ट्रपति कोविंद ल लिखिन पत्र। जौनपुर म इनकम टैक्स के छापेमारी, गहना कोठी के छह शोरूम म रेड। पीएम मोदी ह सांसद मन ले करिन अपील, चुनाव आत जात रही, ए सत्र ल बनाव फलदायी। श्रद्धालु मन ले भरे पिकअप खाई म गिरिस, तीन के मौत अउ 40 लोगन घायल, सीएम योगी ह जताइस शोक। मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी आज पौड़ी म करही डोर टू डोर प्रचार। भोपाल के बैरसिया म गाय के शव अउ कंकाल मिले के मामला, गृहमंत्री बोलिन गौशाला के अतिक्रमण बर होही कार्रवाई। झारखंड म बोकारो म भाजपा के पूर्व सांसद के काफिले बर हमला, गाड़ी म करे गईस पथराव, ड्राइवर अउ बॉडीगार्ड ल पीटिस। सुप्रीम कोर्ट कॉलेजियम ह मध्य प्रदेश अउ उड़ीसा हाई कोर्ट म नवा जज के नियुक्ति के सिफारिश करे गईस। लता मंगेशकर कोरोना अउ निमोनिया ले हुईस रिकवर, महाराष्ट्र हेल्थ मिनिस्टर राजेश टोपे ह दीस जानकारी। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।